ग्रामांचल लोकंकु गमनागमन सुविधा जोगाई देबा लक्ष्य सरकार कोटी कोटी टंका व्यय करी निर्माण करुछंती उन्नत मानर रास्ता। मात्र रास्ता निर्माणकारी संस्थार मुनाफाखोर मनोभाव कारणरू निर्माण कार्य अति निम्न मानर हेबा सह एहार स्थायित्व नै प्रश्नवाची सृष्टि होईछि। भल करी देखंतु एही दृश्य को रास्ता काम न शुरुणु रास्तारू उठी जाउछि पिचु पदा को बाहरी पडुछि मेटाल। रास्ता अवस्था होई पडिछि बेहाल। एस्टिमेट अनुसार काम न होई अति निम्न मानर रास्ता काम हेउथिबा अभियोग करिसंती स्थानीय लोके। ए हेउछि कंटापाली ठारू गइलो पर्यंत निर्माणाधीन रास्तार अवस्था। देवगढ़ जिला बारकोट ब्लॉक अंतर्गत कंटापाली ठारू गइलो पर्यंत 16 किलोमीटर रास्ता निर्माण पई पूर्त विभाग पक्षरु मोट 20 कोटी टंका व्यय हटफल करा जाई गत 2023 मसीहारे टेंडर डका जाइथिला। एही टेंडर टी एसोसिएट नामक ठिका संस्था पाइबा परे गत 2023 मसीहा सेप्टेम्बर मास ठारू कार्य आरंभ करिथिला। एग्रीमेंट अनुसार संपृक्त ठिका संस्था एही रास्ता निर्माण काम गत 2024 मसीहा सेप्टेम्बर मासरे समाप्त करिबा कथा। मात्र इतिमध्यरे निर्धारित समय ठारू 15 मास बीती जाइथिले सुद्धा एही रास्ता काम अद्यावधि सरी पारि नाही। रास्ता निर्माण रे अहेतुक विलंब हेतु स्थानीय लोकंक विरोध परे विभागीय कर्तृपक्ष संपृक्त ठिका संस्था को तागिद करी आसंता मार्च 31 तारिख सुद्धा काम सारिबाकू निर्देश देइछंती। संपृक्त ठिका संस्था तरबरिया भाबे पुणी थरे रास्ता काम आरंभ करिछि। अत्यंत परितापर विषय जे एही रास्तारे माकरमुंडा गाँ निकटरे चलीथिबा प्राय 500 मीटर पिचु कार्य व्यापक अनियमितता परिलक्षित होईछि। रास्तारे पिचु पड़िबा परे परे रास्तारू पिचु और मेटाल उखि जाउछि। निर्माण कार्य अति निम्न मानर पिचु व्यवहार करा जाउथिबारु रास्ता उपरु पिचु और मेटाल उठी जाउथिबा स्थानीय लोके अभियोग करिसंती। संपृक्त ठिका संस्थार अधिक लाभखोर मनोभाव कारणरू एही रास्ता काम निम्न मानर हेबा सह एहार स्थायित्व प्रति प्रश्नवाची सृष्टि होईछि। गोटिए पक्षरे संपृक्त ठिका संस्था निर्माण कार्य निर्धारित समय रे सारी पारि नथिबा बेले अन्य पक्षरे निर्माण कार्य मध्य अति निम्न मानर ओ कामचला भावे करुथिबा नै स्थानीय लोकंक मध्यरे असंतोष देखा देइछि। एथिप्रति विभागीय उच्च कर्तृपक्ष दृष्टि देई उचित पदक्षेप नेबाकू जनसाधारण दाबी करिसंती।